अरे मैं लालू आई केने गइल बा हो केने गइल बा छरे हो नुनु के हो। अरे भौजी हो के क्या खिलाओ तुम हमके खिलावा ना। आयो ये कुल कहला हो का हाई कुल का पहले हो हाई कुल का पहले हाउ कुल हाई कुल हाई का पहले हो आई हां आज भैया लेल बरन विदेश से आई कितना भारी हो मन ऐसे ना कहल जाला चोरो लेके चल जिया सन। उरे साला कनमा में कितना नीक लगत था आज तू कितना नीक लगत भौजी। आयो ये कुल के नीचे लौरा बा भाग भाग करबे करबू। देख ली बच्चा कितना अच्छा लगता है। कहां से खरीद के ले आलो हां दुबई से कितना बकरिया का बच्चा अच्छा लगता बबुआ जी। हां एही तरह तो महू है बाकी मुके ना खिलावेली खिलावे नी ना कहां खिलावेली अब कैसे खिलावे जाला और तोनी हई से खेलै तू ए हई से तब न तनी नीक लगे। आयो माई आई रोला चले खेला का लाज का पढ़े लिखे के नहीं खेनू काहे न बोलत पढ़े रहनी लिखी गई तरह नहीं कलिया अचक के चुमा देउ त ना ला राय दिन देखा तू बैठावा तनी अब हम कले ना बाद आजा तन भेजी अपन दोस्त के साथ हम लंग लाता लेके आई मैं पानी पियाई में लेनिया वो रागल गलन जा तन दोस्त के साथ लंग लाता लेके आई खइया चुप रह भौजी के सुन ले धइले हई राती के तन देब बताओ ये ना करिए ठीउ देख ले। आयो मैया राती खरी अब भैया नहीं खान राती के हमारे घरवा में आई त केहू का कोई हम चुपे चोरी आ जिम न पक्का पक्का प्रॉमिस प्रॉमिस ठीक है ठीक हम राती खनी हम लौंग लाता ने मुंह बना के बड़ा बैठ रहम ठीक है हमार देरू लौंग लाता दी हमके हां बस हमारा खइबो कि तू कुछ खेबू देखा त पैंट फट गल तनी किनवा दे ना तो भैया से दुबई से पैसा आई तब की दे हम। हां दे दे बहुत बार से आवत पैसा को तू दे दे हम माने रौरा के ना दे त की करा के दे हम। हां चल आ तोर देख बैले ऐसे बने हमर छोटके भौजी नहीं खाई तू नहीं के लंगला तो ले जाके दे दे। छोटकी भौजी के बड़ाई मत करा हमार जलन होखेला काहे ऐसा ही हमार आगे केहू के नाम लेवे लन तो बहुत हमार अंदर आग लागेला। हां भइल बारू बड़की सती माई सती महीना काली माई हम तो जल्दी बियाह ना करे दे हम देखिया देखिया। हां चला राती के दे नो आ जात है कहां जात हवा आने तो हुआ जाई ना की आ जाई भाभी तू आके का करी उ नहीं कहीं गइल बिया कहां गोइल हम कहीं तनी कहां गइल हिया जातन साला हमार देख देख के पेट न भरले आत्मा ना भरले आई हमारा पहले भगले रहेला का करी अब आबे के देख ली तो कोई की आओ देखाओ फलना पतो एक संग बैठ के का बतियावत ह दिलवा ले गइले राजा बोतल में भर के गा दे गाना ना गा पाइना एगो ना गा पाइना कौन ना गा पाइना सोई में गाना याद हो ज्यादा इसलिया ला डबल मकल कतिया जे मैं झालर मोतिया ना इहो ना निमन कोनो चुमा बक तनी को चुमा लगा दा 3-4 को चुमा ले लेलन मुफ्त में ले लेलन तू तो देलू बता हम थोड़ी लेनी है हम तो गलती कर देनी हां गलती कर देनी ज्यादा एगो चुमा लगा दा ना दा तो तोरिया खाती तो हम जात है हमको गाना सुना दो एकदम क्या के अरे दोस्त किल्ले केले पागल ना ना मेरी इधर चले आई क्वेश्चन दोस्त के रखले बानी कि घरों में आ जाता जी तो घर में ना आई तो बाहर आई दोस्त घर में आवेल जाला आया बैठ बताओ का ए बाबू जी ठीक लागत नी ठीक लगत है ना रे भौजी ये करवा ये कुल कर थवा पड़े ना जात हवा बैग ढाके चलिया थवा देख ए ना दे ना हो भौजी हम तो शिकायत करता रहा हमारे देवर के हां कैसन देव कैसन देवर हमार देवर ह सारी बहुत हरामी हो भौजी अपनी लागत देखही में अपनी यही तरह भौजी से बतियावत रहे ना हां तो एक बार एकर भौजी ना मार के कपार फाड़ देला वैसे कहत कि अपनी भौजी से न बतिया ठीक कइली हमार भौजी तो ऐसे ना आई ना भौजी अब हम का कैसे करब जी रखे हां तो कैसे और से तनी हम उठे लगनी चली घरे तू जा नाम के लौंग लाता लेके खियाई जयबू की हम के लौंग लाता चाही जयबू की तो गला चाहिए नाम के जा चाही रात के देब हम जात हई ये भगवान हमार देवरा पगला गइल बड़ा रात के कौन लौंग लाता दिया आज हम खाइए के रहम लौंग लाता चला तू कहां चलत हवा
देख लीजिए कितना सजल धजल बानी।